श्री महासरस्वती नमः। महादेवे च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो महालक्ष्मी प्रचोदयात्। महादेवे च विद्महे रुद्रपत्नी च धीमहि तन्नो महागौरी प्रचोदयात्। महादेवे च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो महासरस्वती प्रचोदयात्। महालक्ष्मी महासरस्वती महागौरी स्वरूप श्रीचक्रदेवताभ्यो नमः। कलश मध्ये श्री महालक्ष्मी वरलक्ष्मी देवताभ्यो नमः। शुद्धोदक स्नानं समर्पयामि। आ नीళ్ళను భూతో చుట్టూ చల్లండి। శుద్ధోదక స్నానానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి। అయిపోయిందమ్మా। ఆ నీళ్ళు ఒక్క చుక్క అలా కలిసారి చూపించి కింద వదిలేయండి। శుద్ధోదక స్నానానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి। అభివస్త్రో धर्मेन्द्रो ब्रह्मसर्वणं धर्मश्रदे वैनते सोमं देवतामं सौत्रः सोमं धनस्य सोमिनः महिं ददासोमिनः नक्रोदानद्वाचल्यं नलभवनाद्वादे भवन्ति कृतमन्यानां मक्तानां श्रीसो कञ्जमे सदा वसन्तु देवी पावर्तिभाव्रतविचितः रोहन्तु सर्वबीजानि ब्रह्मादिशो अजहि पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय